सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गीतकार गुलजार के देल गेल ज्ञानपीठ पुरस्कार। अर्थशास्त्री प्रोफेसर सचिन बनलन नालंदा विश्वविद्यालय के नया कुलपति। रामदास अठावले कहलका कि चिराग लेल केंद्र नीमन हे, बिहार आवे के उनकरा कोई जरूरत न हे। विदेश मंत्री एस जयशंकर कहलन कि पहलगाम हमला असीम मुनीर के कट्टरपंथी सोच के हल नतीजा। सलमान खान के मुंबई स्थित घर गैलेक्सी में सुरक्षा के तोड़ई फिन एगो लड़की घुस गेल। कोर्ट 19,858 सिपाही के तबादला पर लगा देलक रोक। कोविड के असर से भारतीय सभे के औसत उम्र घट गेल, ऐसन एगो आंकड़ा बतावा हे। अमेरिका में इजरायली दूतावास के दूगो कर्मी के हत्या कर देवल गेल। एकरा देखैत कैकन देश में इजरायली दूतावास के सुरक्षा बढ़ा देवल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप फिन से कहलन कि ऊ भारत पाकिस्तान के बीचे जंग रोकवैलन हे। उत्तरी गाजा के 14 गो इलाका खाली करे के आदेश देल गेल हे। गया से टेकारी लेल पिंक बस सेवा के शुरुआत कर देवल गेल। पिंक बस के ड्राइवर तो मर्द हे, बाकी कंडक्टर महिला हथ। बांके बाजार के जूरी नावाडीह गांव में एगो बाप अपन लइकन के सामने ओकर माय के गला घोंट के कर देलक हत्या। दिल्ली सड़क हादसा में गया के चपरी गांव के 4 गो युवक के दर्दनाक मौत हो गेलक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में आज आरसीबी के मुकाबला हैदराबाद से। इंग्लैंड दौरा लेल अंडर 19 में बिहार के सूर्यवंशी के हो गेल सिलेक्शन। राष्ट्रीय चैंपियनशिप करावे पर अब भेटाएत अलगे से 90 लाख रुपया। 41 बच्छर बाद टॉटेनहम जितलन यूरोपा लीग खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के 23 जिला में आज आ सका है आंधी पानी, गिर सका है बज्जर। रहथिन सावधान। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।